शिव षडच्छरी स्तोत्रम्। ॐ ॐ ओङ्कारबिन्दुं संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मादोङ्काराय नमो नमः। ॐ नमन्ति मुनयः सर्वे नमन्त्यप्सरसां गणाः नराणामादिदेवाय नकाराय नमो नमः। ॐ मं महातत्त्वं महादेवप्रियं ज्ञानप्रदं परं महापापहरं तस्मान्मकाराय नमो नमः। ॐ शिं शिवं शान्तं शिवाकारं शिवानुग्रहकारणं महापापहरं तस्माच्चित्काराय नमो नमः। ॐ वां वाहनं वृषभो यस्य वासुकिः कण्ठभूषणं वामे शक्तिधरं देवं वकाराय नमो नमः। ॐ यं यकारे संस्थितो देवो यकारं परमं शुभं यं नित्यं परमानन्दं यकाराय नमो नमः। षडक्षरमिदं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति ह्यपमृत्युभयं कृतः। शिव शिवेति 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 वा भव भवेति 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 वा हर हरेति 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 वा भुजमनः शिवमेव निरन्तरम् इति श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमच्छं करभगवत् पादपूज्यकृत शिव षडक्षरी स्तोत्रं सम्पूर्णम्।